काकी सा, आओ, आओ, बैठो। ओ सिंटू री मम्मी, ओ मूं एक बात सुणी थी। काई? ओ मूं सुण्यो थारे छोटोड़ा बेटा री नौकरी छूटगी, हैं? घरे इज बैठो बतावे हमें तो। हाँ काकी सा, मारा छोटोड़ा बेटा की नौकरी छूटगी। लारला एक महीना हूँ घरे ही बैठो है। ओ जणे बैठो बैठो रोटियां तोड़े घर में, हैं? अब काई करां तो काकी सा, दोनों धणी लुगाई घर बैठा बैठा ही रोटियां तोड़े, अब घालणी पड़े, औलाद रेगी जको कठे काढां। ओ, खोटो काम भाई, ओ खोटो काम है। घर में बैठा बैठा बेटा बहू रोटियां तोड़े जणे केड़ा चोखा लागे, कोई चोखा लागे नी भाई ओ, हैं? ने बेटा ने तो घालता जको घालता, ने हमें लारे बहू ने ही घालणी पड़े, हैं? ए भाई, सही केवो थे, पर अब किने केवां जी, किने केवां? अरे माँ। हाँ मोटोड़ा बीनणी। काकी सा, पगे लागूं। ए थू पगे लागे री है? ओ मने लाग्यो थू माँ कियां उड़ावे री है, हैं? ओ माँ, सिंटू री मम्मी, ओ केड़ो पगे लागणो है यूं? काकी सा, आ मारी मोटोड़ी बीनणी है, मारी लाडकी बीनणी है। आ तो जको करे सब सही करे, इयां समझ ल्यो। इने थे कीं मत किया करो, इने तो कीं कियोड़ो मन सुहावे कोनी। आ तो जियां पगे लागे बियां ही चोखो है। ओ सिंटू री मम्मी, आजकल तो हेंग यूं ही पगे लाग्या करे। ए भाई, तू सही लागी पगे, सही लागी। ओ जीवती रे, जीवती रे, मने तो राजी वेगी, मूं तो यूं ही पगे लाग्या करे आजकल तो हेंग जणा है के। Thank you काकी सा, thank you. ओई तो मैं केवूं थाने, बैठो मोटोड़ा बीनणी बैठो, मारे तो लाडकी बीनणी है आ। हाँ माँ, मैं बैठ जावती हूँ। मने तो आ बेजा ही चोखी लागे काकी सा, यां देख लो, मारे तो जीव की जड़ी है ना, बस मारी मोटोड़ी बीनणी है बस। मने तो आ बोले तो ही चोखी लागे, आ चाले तो ही चोखी लागे, मने तो आ बेजा ही चोखी लागे। माँ, मैं नख पालिश लगा रही हूँ, है, पूरी लगावने के बाद बताओ ना मैंने केड़ी लगाई है। मम्मी, थोरी मोटोड़ी बीनणी तो कतरी चोखी है। देखो, how न काकी how बैठी न वीं बराबर बैठ गई है। घणी चोखी है आ तो, है। मने तो आंख्यां देखियोड़ी नी हुआवे एड़ी आछी। अरे जेठाणी जी, थाने कीं चेतो रेवे कोनी रेवे थोड़ो घणो? ए भाई, थोरी चिंट्या री बू रा हिया गांव गिया सिंटू री मम्मी, हैं? ए भाई, जेठोणी ने यूं केवे, देखो, देखो थे, के थोरे चेतो है के नी है। ओ राम, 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 जेठोणिया ने यूं कुण केवे भाई, जेठोणिया ने यूं कुण केवे? काकी सा सही केव रे माँ, देखो ना जेठाणी से बात कर रही है आ देवराणी। चिंटू बीनणी, जेठाणी हूँ बात करबा की तमीज कोनी की थाने थोड़ी घणी, हैं? अरे पर मम्मी जी। हाँ, मने हिंदी बोलनी आवती है, हैं, मारवाड़ी कोनी आवती है। इका मतलब ये थोड़ी है कि मारी बे कोई इज्जत कोनी है। मने चावे जियां के मने केव रही है कि चेता नहीं है आपको, मने चेता कोनी है, ये कोई बात होती है क्या, है? मोटोड़ा बीनणी, थे रो मत, थे रो मत, है। चिंटू बीनणी, जेठाणी हूँ तमीज हूँ बात करया करो सावळ। तो पछे हाची केवे रही है, इने हिंदी आवे, हिंदी, हमजी? तो पछे, ओ हिंदी वाली जेठाणी। ओ थाको मंगलसूत्र है ना, बठे बाथरूम के मायने पड़ियो, मैं तो ओ देबा ने आई, हैं। थाने चेतो तो रेवे कोनी की, बाथरूम के मायने भूलर आयगा बठे। एक तो देबा ने आई, फिर ऊपर उठे सगळा मने ज्ञान देवे, तमीज कोनी रे, फलाणो कोनी रे, ढीकड़ो कोनी रे। थाकी लाडली बीनणी बाथरूम में भूलर आई हो। ओ, भूलगा उला कठे, तो पछे, ल्यो, पकड़ो। ध्यान राख्या करो थोड़ो। जे भोली है काकी सा ओ, आ कीं कोनी जाणे। ओ चिंटू री मम्मी, एक बात तो हमज में आगी मने, थोरी चिंट्या री बू ने तो बात करण री तमीज नी है। इना मायत इने बात करनो नी हिकाई। ओ देखो नी, कीकर आपरा जेठ रो नाम लेवे री है। ए भाई, जेठ रो नाम कुण लेवे? कुण लेवे आजकल आ तो? काकी सा, क्यों लगत्या लगाओ झूठा झूठा, हैं? मैं कणे जेठ जी को नाम लियो मम्मी जी? मैं तो जेठ जी को नाम लियो ही कोनी, मैं तो मंगलसूत्र कियो। ए कीकर नी लियो? हमार थू कोई कियो थोरी जेठाणी ने कि थोरो मंगलसूत्र बाथरूम में पड़ियो? कियो के नी कियो? हैं? कियो के नी कियो? हैं? और मंगलसूत्र कुण है? मंगलसूत्र कुण है? मंगलसूत्र कुण है? जेठ जी है, हैं? थोरी जेठाणी रे गळा में पड़िया जको मंगलसूत्र कुण है? जेठ जी है। थारी हाऊ रे गळा में पड़ियो जको मंगलसूत्र कुण है? थारा होरा जी है। हैं? तो थारी जेठाणी रो मंगलसूत्र है नी, ओ मंगलसूत्र नी है थारे वास्ते, जेठ जी है थारा, जेठ जी। ओ, सुहाग री निशानी है के पछे जणे जेठ जी हुया के हैं, तो यूं कीकर कह सके के मंगलसूत्र है, हैं? ए जेठ जी है ना। हाँ, बात तो सही है। तो ए मारे टीटू के पापा है, हैं? टीटू का पापा? मने भी इतरा दिन ध्यान ही कोनी हेता माँ। काकी सा, अच्छा हुआ आपने मेरे को बताई दिया है, मैं तो आज तक खुद ही मंगलसूत्र ही केवती थी, अब मैं इको टीटू के पापा केवूंगी माँ। हाँ, ए थोरे टीटू रा पापा है, हैं? ओ थोरो मोटोड़ो बेटो है, एने थोरा जेठ जी है, जेठ जी, हमजी? मंगलसूत्र, मंगलसूत्र नी केवणो, जेठ जी केवणो। काकी सा। एकी अक्कल ले ले मोरे कनू ओ सिंटू री मम्मी, मूं तो हमेशा हावळ शिक्षा दूं, कदे कावळ शिक्षा नी दूं। काकी सा की बात अच्छी तरह समझ लेवणा। हाँ चिंटू बीनणी, थां जेठाणी केवे ने बियां बियां मान लीजो केणो। मम्मी जी, काकी सा तो इयां करे, थे ही साथे साथे शुरू हो जाओ। आज के बाद में इसको मंगलसूत्र मत केवणा, ए थांके जेठ जी है, जेठ जी, याद राखणा। जेठाणी। हाँ, हाचो कियो, यूं हड़काई ने राखणी, जणे देवराणियां कंट्रोल में रेवे, नी तो ए माथा माथे चढ़े चढ़े नाचे। और थोरे चिंटिया री बू तो हेंगों ने न्याल करे जेड़ी से पछे। सगळी की सगळी लूमगी मारे तो एक साथ ही। यां ही है काकी सा। ए, चिंटू बीनणी, थोड़ो पाणी लेर आओ ने, तिस लागी है, जाओ। हाँ, लेर आऊं। ए थारे टीटू रा पापा ने गळा में परा पेर, गळा में परा पेर, हैं? टीटू रा पापा हाथ में चोखा नी लागे, गळा में परा पेर। पेर ल्यो, पेर ल्यो, गळा में पेर ल्यो, अटिन बटिन मत रखिया करो, पेर ल्यो। हाँ, टीटू के पापा को गळे में पेर लेती हूँ, है ना? लो मम्मी जी, पाणी। मैंने पेर लिया। हाँ, पेर ले, पेर ले, है के? अरे जेठाणी जी, वे जेठ जी उल्टा हुगा, ऊंधा हुगा। जेठ जी ने सीधा करो, सीधा करो। माँ, देवराणी काई केव रही है? गळा में देखो, सावळ गळा के मायने जेठ जी टेढ़ा हूँ मिले है, टेढ़ा। सीधा करो बेने। मारे तो पाणी उलझ गो। चिंटू की बीनणी। मम्मी जी, अब इके मायने मारी काई गलती है? काकी सा ही तो कियो के इने मंगलसूत्र नी केणो, जेठ जी केणो है, हैं? तो अब जेठाणी जी गळा के मायने टेढ़ा मिले जेठ जी, तो मैं तो सावळ कियो सीधा करो जेठ जी ने। अब इयां केबा के वास्ते काकी सा ही कियो, मैं थोड़ी केऊं। काकी सा और चिंटू बीनणी के मायने तो मैं हमेशा फंस जाऊं। हाँ, तो मूं तो हावळ ईज कियो तो भाई है, हमें जेठ जी है, जको तो जेठ जी ज केवां के चिंटू री मम्मी है, पर देखो नी केड़ी लुगाई है जो के जेठ जी टेढ़ा वेगा। हे राम, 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 जेठ जी ने यूं के आपरा ने, ए भाई, आ चिंटिया री बू तो थोने हागेड़ा न्याल करी चिंटू री मम्मी। माँ, आ देवराणी तो मने चिढ़ाव रही है। ओ चिंटू री मम्मी, ओ थारो मंगलसूत्र कठे गयो, थारे गळा में दिखे नी रियो है, हैं? हैं? मारो मंगलसूत्र? ओले हाँ, मन लागे आज मैं पेरबो ही भूल गई। मैं रखियो कठे, मन तो वो ही याद कोना आवे। मम्मी जी, सुसरा जी तो मायने अलमारी में लटके। हाँ, बाहर देख रही मैं, कपड़ा निकाला ही ने जण अलमारी के मायने, हैंगर के मायने लटका। चिंटू की बीनणी। मम्मी जी, रीसा क्यों बळो तो थे? यां मैं कोई गलत थोड़ी कियो, काकी सा की जकी बात की। अब देखो, काकी सा काई कियो कि जेठाणी का मंगलसूत्र ने मंगलसूत्र नी केणो, जेठ जी केणो है, बे जेठ जी है। हैं? तो सासू जी का मंगलसूत्र ने मंगलसूत्र कियां के सकां? बे सुसरा जी है पछे, बेने सुसरा जी केवां नी। हैं, तो सावळ ही केऊं, थांके मंगलसूत्र पर अलमारी में लटके, तो भाई सुसरा जी अलमारी में लटके। मम्मी जी, मारी कोई गलती कोनी है इके मायने, मने तो काकी सा ही सिखायो। काकी सा, ओ काई सिखा दियो थे? चिंटू री मम्मी, मने तो लागे आ चिंटिया री बू थोने हागेड़ा ईज न्याल करी है। ए भाई, मूं तो यूं कियो ही कोनी तो, हैं? मूं यूं थोड़ी कियो तो। मूं तो कोई तो कोई कियो तो। मने याद नी है। मने लागे थोरा काको सा मने बुलावे रिया है। ओ, मूं तो जाऊं घरे। आग लगा लंबा जाओ थे तो, बस वही काम है थाके। हे भगवान, उल्टा सीधा सिखा सिखुर बे जावे आपका लंबा, पछे लारे माने भुगतणो पड़े अठे। मम्मी जी, मैं बे बीनणिया के मायने कोनी हूँ, जकी दब दब रिया रे, ये करबाली कोनी हूँ मैं। तो पाछो मुंडा पर जवाब देबाली हूँ, है ना, समझ गा ना। खैर छोड़ो, मैं जाऊँ, खाणो बणाऊँ शाम को। थांकी लाडली बीनणी तो पाणी को लोटो ही भरबाली है कोनी, करनो तो मने ही पड़ी। हाँ, खाणो बणा ल्यो, खाणो बणा ल्यो। हाँ, अरे जेठाणी जी, बे थांके टीटू का पापा पाछा टेढ़ा होगा। हैं? जेठ जी ने सीधा कर ल्यो, सीधा, टेढ़ा होगा। मम्मी जी, जेठ जी ने सीधा कराओ, सीधा, टेढ़ा होगा, टेढ़ा। अब ध्यान पड़्यो, चिंटू की बीनणी हूँ पंगो नी लेणो। माँ, कुछ बोलो ना। धापगी मैं तो, माँ, माँ, माँ करो जको थे काकी सा की बातां में आ, टीटू का पापा, टीटू, अरे मंगलसूत्र है और काई कोनी है टीटू का पापा रा जेठाणी। हे भगवान, इसी बीनणियां पछे तो नी बीनणियां हुयोड़ी चोखी।